सामाईन व नाज़रीन, ये तो आपने बारहा सुना होगा, बल्कि सोशल मीडिया वगैरह के तवस्सुत से सुनने के अलावा आपने पढ़ा भी होगा कि ख़ुद देवबंदियों ही ने अपनी मस्जिद या मदरसा या इलाक़े में तबलीगी जमात पर पाबंदी लगा दी है। मगर आज तक आपने ये नहीं सुना होगा कि तबलीगी जमात वालों ने उलमाए देवबंद पर पाबंदी लगा दी है। लेकिन आज हमारे रद्द बातिल रिएक्शन यूट्यूब चैनल के ज़रिए आप न सिर्फ ये सुनेंगे बल्कि इस ताल्लुक़ से क़दर तफसील भी आप मुलाहिज़ा फरमाएंगे। तो चलें बिला ताख़ीर वीडियो शुरू करते हैं और जानते हैं क्या है तबलीगी जमात और देवबंदियों के दरमियान का मामला। बातिल का रद्द करेंगे, हम हैं बरेली वाले। सामाईन, तबलीगी जमात किसी और के नहीं बल्कि ख़ुद देवबंदी उलमा के नज़दीक कैसी है, इसे आप यूट्यूब पर अपलोडेड देवबंदियों ही के चैनल की वीडियोस के थंबनेल से अंदाज़ा कर सकते हैं। देखें ये थंबनेल। तबलीगी जमात तारीख़ की सबसे झूठी जमात है। तबलीगी जमात का बातिल अक़ीदा। तबलीगी जमात का उलमा से बुग़्ज़। तबलीगी जमात का फितना। सामाईन, इस किस्म की और भी ढेरों वीडियोस इसी यूट्यूब चैनल पर अपलोड हैं, ख़ुद देवबंदियों ही के चैनल पर। यही वजह है कि तबलीगी जमात पर सऊदी अरब में पाबंदी लगी, बनारस में भी पाबंदी लगी और दारुल उलूम देवबंद में भी तबलीगी जमात पर पाबंदी आयद की गई, जैसा कि इन थंबनेल से ज़ाहिर है। और फिर किताबी हवालों की बात करें तो ये भी ढेरों हैं जिनसे तबलीगी जमात की हकीकत बआसानी समझने वाले समझ सकते हैं। लेकिन इतना ही कम नहीं है कि इस किताब, जिसका नाम दिफ़ाए तबलीग इस्लाम है और ये देवबंदी ही की किताब है, इस किताब के सफ़ा नंबर 19 पर देखें क्या लिखा हुआ है। लिखा है तबलीगी जमात नाम तो बड़ा प्यारा है। वाकई बात सही है, तबलीगी जमात नाम तो बड़ा प्यारा है, लेकिन ये आस्तीन के सांप बन चुके हैं। आस्तीन के सांप बन चुके हैं ये तबलीगी जमात। ये दिगर फ़िरक़े बातिला से ज़्यादा ख़तरनाक है। ये ईमान के लुटेरे बन चुके हैं। देख रहे हैं, ये दूसरे बातिल फ़िरक़ों से कहीं ज़्यादा ख़तरनाक है। ये यानी तबलीगी जमात ईमान के लुटेरे बन चुके हैं। ये कहते हैं कि मस्जिद में रहना है तो दरस कुरान बंद करो और फ़ज़ाइल आमाल पढ़ो, वरना कत्ल किए जाओगे। सामाईन, ये तो है उलमाए देवबंद की जानिब से तबलीगी जमात की निकाब कुशाई, लेकिन तबलीगी जमात वाले देवबंदी मौलवियों से कम थोड़ी हैं। इसलिए तबलीगी जमात वालों ने भी अब मोर्चा संभाल लिया है और देवबंदी उलमा पर पाबंदी लगा दी है, जिसकी तफसील फ़ज़ैल अहमद नासिरी देवबंदी ने बयान की है। उसे ही आपके सामने पेश कर देता हूँ, मुलाहिज़ा फरमाएं। कई दिनों से एक मुरासला सोशल मीडिया पर काफ़ी गर्दिश में है, जिससे एक संजीदा और मुखलिस मुसलमान का तशवीश में मुब्तला होना लाजिम है। पहले आप वो ख़बर सुन लीजिए, उसके बाद मेरा तबसरा। लिखने वाले ने लिखा, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। सूबा मध्य प्रदेश में उलमाए देवबंद पर बयान करने व नमाज पढ़ाने पर पाबंदी आयद कर दी गई है। एक कस्बा में ये वाक़या पेश आया, फिर सूबाई सादियानी ज़िम्मेदारों से बात की गई तो मालूम हुआ कि बाकायदा ये तय किया गया है कि उलमाए देवबंद ने हमारे हज़रत जी के ख़िलाफ़ फतवा दिया है, इसलिए वो तमाम उलमा जो हज़रत के ख़िलाफ़ हैं उन पर पाबंदी आयद की गई है कि हमारी मसाजिद में वो नमाज नहीं पढ़ा सकते और न ही बयान कर सकते हैं। मज़ीद उनसे बात करने पर मालूम हुआ कि सादियानी ग्रुप अपने चंद गुमराह कुन अकायद पर मजबूती से जमा हुआ है, जिसमें बुनियादी अक़ीदा इनकार जिहाद है। उनका कहना है कि जिहाद का मकसद इलाए कलिमतुल्लाह है, यही मकसद मुरव्वजा तबलीग का है। दूसरे बुग़्ज़े उलमा कहते हैं इस वक्त जितने उलमा हैं वो सब चोर डाकू हैं, सदका ज़कात से पल रहे हैं, उलमाए सू हैं। तीसरा हम अक़ीदा अदावत मदारिस इस्लामिया। उनका कहना था कि पूरी दुनिया के मदारिस दुकानें हैं, कौम को लूट रहे हैं, अपने अपने परिवार पाल रहे हैं, गुमराह उलमा पैदा कर रहे हैं। ये तीन बुनियादी उसूल हैं जिन पर सादियानियत की बुनियाद कायम है। बात करने से मालूम हुआ कि ये फ़िरका माजी में खवारिज की तरह जिहाद, उलमा, मदारिस से बुग़्ज़, दुश्मनी, नफ़रत व अदावत में 2 कदम आगे बढ़ा हुआ है। मेरा उन उलमा से सवाल है जो थोड़ी सी दुनिया की खातिर अपनी आखिरत
اور قوم کی تباہی پر خاموشی سے بیٹھے ہوئے ہیں یا چاپلوسی سے اپنی دنیا بنا رہے ہیں، خدا کے لیے آپ مسلمانوں کو فتنہ سعدانیت سے آگاہ کیجیے، ورنہ یاد رکھیں آنے والا وقت امام مہدی کا ہوگا۔ امید قوی ہے کہ امام صاحب علماء دیوبند میں ہی تشریف لائیں گے جیسا کہ حالات بتا رہے ہیں، لہذا جو لوگ علماء دیوبند کے آج مخالف ہیں وہ آسانی سے امام مہدی کی مخالفت کر دیں گے، جیسا کہ احادیث مبارکہ میں آیا ہے کہ میری امت کے 70,000 لوگ دجال کے ساتھ چلے جائیں گے، حالانکہ ان کے سروں پر پگڑیاں ہوں گی، نمازی و دیندار ہوں گے۔ اللہ تعالی ہماری حفاظت فرمائے۔ خدشہ ہے کہ وہ کہیں یہ لوگ نہ ہوں، کیونکہ جتنا بغض سعدیانی گروپ کو علماء دیوبند سے ہے اتنا ان کو کافروں و مشرکین سے بھی نہیں ہے۔ اگر تجربہ کرنا ہو تو کسی بھی سعدیانی کے سامنے دیوبند کے فتوے کا اظہار کر دیجئے، معلوم ہو جائے گا۔ الف با عین قاسمی۔ سامعین، اس خبر پر تبصرہ کرتے ہوئے ایک صاحب نے کہا، دیوبند کے علماء پر نماز پڑھانے پر پابندی لگا دی گئی ہے، یہ بہت اونچا کام کیا ہوا ہے، کیونکہ دیوبند نے مولانا سعد کاندھلی صاحب کے اوپر موقف یا فتویٰ دیا ہے، جس سے ناراض ہو کر سعدیانی گروپ نے، چونکہ اب یہ فرقے کی حیثیت سے اختیار کیا ہے، تو دیوبند کو علماء کو نماز پڑھانے پر پابندی لگا دی گئی ہے۔ جب تک کہ حضرت پر سے فتویٰ نہیں اٹھائیں گے تب تک کسی مسجد میں نماز پڑھانے نہیں دیا جائے گا۔ اصل ذمہ دار اس کے دیوبند کے علماء ہی ہے، جو ان کی غلط باتوں کو تعویل کرتے تھے، جس کا یہ نتیجہ ہے جب سانپ کو دودھ پلاؤ گے تو کس کو کاٹے گا۔ ان کی غلط باتوں کو تعویل کر کے ان کی حمایت کرتے تھے، آج وہ دن دیکھنا پڑ رہا ہے۔ تو یہ اس کی ذمہ داری ساری کی ساری دیوبندی علماء ہی پر ہے، اور آج بھی دیوبندی علماء دارالعلوم دیوبند تو نہیں، یہ دیوبند سے فارغ ہوئے ان غلط باتوں کی تائید کرتے ہیں، اس لیے سمجھتے ہیں کہ ہم صحیح کام کر رہے ہیں۔ کچھ دنوں کے بعد جیسا دارالعلوم دیوبند نے شبہ ظاہر کیا تھا کہ الگ فرقہ بن جائے گا، تو الگ فرقہ بن گیا ہے، ان کا دیوبند سے کوئی تعلق نہیں ہے، لہذا ایسے لوگوں سے ہوشیار۔ تو سامعین، یہ پوری ویڈیو یوٹیوب پر موجود ہے فضیل احمد ناصری کے یوٹیوب چینل پر، اور اگر آپ اس ویڈیو کو مکمل طور سے سننا چاہیں تو ہمارے ٹیلی گرام چینل سے اس ویڈیو کو آپ سن سکتے ہیں، مگر اس ویڈیو سے آپ کے سامنے سارا معاملہ شیشے کی طرح صاف اور واضح ہو چکا ہے کہ تبلیغی جماعت نے کیسے دیوبندیوں میں کھلبلی مچا رکھی ہے، اور دیوبندی علماء اور تبلیغی جماعت والے کیسے دست و گریباں ہیں۔ باقی سامعین و ناظرین، آپ اس تعلق سے کچھ کہنا چاہیں تو کمنٹ باکس کا دروازہ کھلا ہوا ہے، اس کا استعمال کریں، اور اس ویڈیو کو بھی لائک کر کے آپ جتنا شیئر کر سکتے ہیں کر دیجئے، تاکہ زیادہ سے زیادہ لوگوں تک تبلیغی جماعت اور دیوبندیوں کی حقیقت پہنچ سکے اور لوگ ان دونوں سے اپنی حفاظت کر سکیں۔ اس لیے اس ویڈیو کو زیادہ سے زیادہ آپ حضرات شیئر کر دیں۔ جزاک اللہ خیرہ۔